खानाबदोश, तेरा दिमाग खराब हो रहा है के? तन्ने बोलूं, बारी हो रही सै के? 1 घंटा हो गया हॉर्न बजांदे, सुणा कोन्या तन्ने? छोड़ दो जी मन्ने, जाण दो मन्ने, मन्ने मरणा है। तो फिर मेरी ये गाड़ी पाई के तन्ने, हैं? देश ध्यान की रेलगाड़ी चालै सै, घणे ट्रक चालै सै, मन्ने क्यों मरवावै गेल? और सुण, नू बता, क्यां तै मरणा चाहवै तू? क्यों बताऊं मैं तन्ने? कौन है तू मेरा? ना बताओ, मन्ने पूछणी भी कोन्या। पहले दिमाग खराब हो रहा मेरा, लेट करवा दिया तन्ने। और इंसानियत के नाते पूछूं हूँ, जो बात सै ना, बता दे। मेरी कोशिश कर, तेरी जान बच जाएगी ना, तो भी सही होगा। देख भाई, मैं पहले ही घणी टूट गई, बस मन्ने परेशान ना करे। देख, भाई भी कहण लाग रही है, पर फिर बताण भी ना लाग रही। सुण लाडो, तन्ने मेरे ती भाई कह्या है ना, घबरावै ना तू, बता मन्ने के बात सै। कुछ ना होया, के बताऊं मैं तन्ने? किसे ने परेशान करी है ना, या कोई सध्या है, तो मन्ने बता दे। जिब तन्ने मेरे ती भाई ए कह दी, तो भाण सै तू मेरी, भाई होण के नाते बता दे। कह दी जद कोई परेशानी कोनी मन्ने, जा तू। ये तो बावड़ी मरण क्यों लाग रही सै? मरणा कोई आसान काम कोनी, किमे ना किमे बड़ी परेशानी सै तन्ने, जिबे तू मरण खातर तैयार हो रही है, बता, हैं? और मरणा के कोए किसे बात का समाधान हो है? मरे तै बात का समाधान नहीं होया करता। बता दे लाडो, रोवै ना, बताइए। कितनी बार कहूँ, कुछ कोनी होया, जा उरे तै। छोरी, मैं तेरे दो मारूंगा, मैं इनको हराम तै बता दे, और नहीं पुलिस ने बुला दूंगा, या बता दे तेरे ती, ठीक है? तेरी रिपोर्ट करवा दूंगा और लिखवाऊंगा कि मेरी गाड़ी के तलै आके मरै थी। कह तो बता दे भी चुपचाप। हाँ भाई, तू भी कर ले तेरे आली। गलत हाथां में जाण तै अच्छा जेल में पड़ी तो रहूंगी, सुरक्षित तो रहूंगी कम तै कम। सुरक्षित रहूंगी? ये मैं तन्ने सही कहण लाग रहा हूँ, ये भी सुरक्षित सै तू। और बता, के परेशानी है? सुरक्षित होती तो अपने घर होती, रोडां पर धक्के ना खा रही होती मैं। ये तो फिर तू क्यों खावै सै धक्के? हैं? घर बार कोनी के तेरे, माँ बाप कोनी, भाई कोनी, के कोनी, परिवार कोनी गेल नै, अर किसे छोरे चक्करां में भाजी जावै है, हैं? प्यार का मामला सै कोई? माँ बाप तो मेरे छोटी सी के मर गए थे, चाचा चाची धोरै रहा करूँ, वे भी मन्ने बेचणा चाहवैं हैं। बेचणा चाहवैं हैं? मर जाऊंगी तो ही ठीक रहूंगी मैं। कसर तो कोनी रह रही भाई कलयुग में। सुण, मन्ने तेरा भाई ए मान तू आज तै, और मरणा किसी समस्या समाधान ना होया करै बावड़ी। चाल, मेरे धोरै चाल, मैं ब्याहूंगा लाडो नै आच्छी ढाल, मैं लूंगा तेरी जिम्मेवारी सारी। बावड़ी सोचै के सै, चाल लाडो, आजा। बता, मर जा तो किसका के लेके जा रे? तेरी जिंदगी खत्म हो रे। आदमी नै आखिरी टेम ती जीण की इच्छा नहीं छोड़नी चाहिए। आज तेरा माड़ा टेम है, कल नै अच्छा भी आवैगा। बावड़ी। ए, ल्या ए पाणी, कितना टेम लगाओगी? ल्याऊं माँ। गर्मी भी घणी होण लागी, अलग सूख माँ। गया। हाँ बेटा। ये गुड़िया तै मिल। गुड़िया तै? हाँ। हाँ, किसकी बेटी? ले सर कुछ कर उतरा। हाँ बेटी, रोवै क्यों सै? मरण ताईं जा थी बेचारी रोड पे। मरण ताईं जा थी? हाँ। इसे बेहूदे चाचा चाची सैं, कह गे नू, अक तेरा ब्याह करवावांगे। हाँ। और पीसे में बेचैं थे इसने। हे बेटा, इसके माँ बाप कड़ै सैं तो? मर रहे सैं, माँ बाप होंदे तो फिर के समस्या नहीं थी। तन्ने किस जगह मिली आ? तू बावली हो रही है के? के बेरा कौन कित की है? इसी इसी झूठी घणी हांडै है। अरे ओ मेरी सासू की तीतर पंखी, कदे तो ठीक ढंग तै बात कर लिया करे। मैं तो ठीक ढंग तै ही बात करण लाग रही हूँ। ये उल्टे काम भी तो तेरे ही लिख रखे हैं। तेरा टेटवा दबा दूंगा, बात बोली तो देख ले, समझा दे बाबू इसने। अरे और भी किसे नै बोल लेण दो, तुम तो जमा ए सर पै चढ़ रहे हो। थाम ए सो के घर में बड्डे? ए तो माँ अच्छी बात बोल्या कर, या तो बात हुई। बेटी, दाऊ सुथरी ढाल बताण दे के बात सै के नहीं सै। बूझ ले माँ। तू तो आंधे घर नै ठाण ला रही है इधर। ये इस पर की छोरी हांडी है ना, घणिया जाणू हूँ, घणिया देखूं हूँ रे, कदी लूट ले जाए घर नै। क्या नहीं सुना मैं, देख ले, इसका शर्म सै थोड़ी बहुत है। डट जा बेटा, तम डट जाओ। बेटा, किस तरह के है, नू बता। तेरे तै बता दी, लिख के दूं के माँ? अरे तो बता तो दी बेटा। किस तरह के सै, खामखां की बात करे जागी बेफालतू की। भाई, अरे तुम आपस में लड़ाई ना करो। मैं कहूँ थी मर जाण दे मन्ने, मेरा कोई कोनी, मर जांदी मैं। बेशक मर जा जीजी, मैं कोनी राखूं म्हारे घर में। ए, डट जा बेटी, डट जा। मैं ना कहूँ, चुप हो जा। क्यों मरा? ठीक है, क्यों मर जाएगी बेबे? अपणा फर्ज पूरा करूंगा अर जिस जिम्मेवारी तै ल्याया हूं ना, वा जिम्मेवारी निभाऊंगा। इसे घर में रहोगी या, अर जै किसे नै एतराज सै ना इस तै, तो आदमी इस घर तै जा सकै है, लेकिन या कोन जावै। इस घर नै मैं चलाऊं मेरे हिसाब तै, तू कोन चलांदी। आई बात समझ में? इस घर में इब्बे तो इसने पां धरया है, जै पहले तू मन्ने घर ती काढण पे तुल रहा, तो आगे तो बेरा नी के के करेगा। मेरा माथा खराब ना करे, आगै नै हो के किमे चा पाणी बणा ले। बणवा ले नै, इसे पे बणवा लिए, मैं के जाणा तन्ने दूध प्याऊंगी भी। चाले हो गए भाई, हम तो घर में सां के नहीं सां, म्हारे तो कोई मतलब नहीं सै। बोलण लाग रहे, एक नूने तै बोले, एक नूने तै बोले सै। एक कर ले माँ, पीढ़ा पे बैठा ले, बरनोली आया होगा दूसरी। ए, के बोलण लाग रही सै तू नू? हे बेहूदी, जिसे आप सो उसे तेरे विचार सैं। बस बेटी, ना रो, चुप हो जा। बस ना रो बेटी। ले चाल माँ इसने भीतर नै। आजा। ये तो टेंशन ना मानै, आए गए घर आगी सै, खानाबदोश, इसकी तो आदत सै बोलने की। रो ना बेटी, रो ना। एक बात बता बाबू, किसे दीन दुखी आदमी की मदद करणा कोई बुरी बात सै? ना, बुरी तो कोन्या। तो फिर? पर तन्ने कित मिली या? गाड़ी आगे आगी थी, मरदी मरदी बची है बेचारी। जब मेरे भागां तै इसकी जान बच गई, तो अच्छा है काम, जग में माड़ा तो कोनी। काम तो अच्छा है। तो फिर? फिर नू की ढाल गाड़ी आगे आवै थी? के ढाल आया करे बाबू, तू बेतुकी बात करे सै। बात भी होई होगी, तेरा बुझी होगी तन्ने सारी बात। इब दोबारा चुबारा बताऊंगा के एक बात नै? इस घर में मेरी तो कोई कदर ही कोनी, ना मेरी कोई सुणे। के बात बेटी, कदर तो तेरी ही सै इस घर में, और किसे की ना हो सकदी। अर तू इस घर की बहू है, इतना भी बात का इशू कोन बणाया करै बेटी। ये आरामदारी तै बैठ के बूझ सकै थी, किमे बात थी वा। अच्छा माँ, मैं ये बात का इशू बणा रही हूँ, जो थारे बेटे ने करया वो सही है के? आजकल नू किस पे आंख बंद करके भरोसा कर सको हो तम? अर माँ, आजकल का टेम रह रहा है के किसे पे आंख बंद करके भरोसा कर ल्यो? तेरी बात सही है बेटी, रीस नै कोई गलत फैसला ना लेवै बिना सोची समझी, वो घणा ए समझदार सै। माँ, छोरियां के आंसू भी इसे होवै हैं के समझदार नै भी नासमझ बणा दे। वा रो दी अर इसकै नू यकीन हो गया के हाँ, या छोरी कती सही है, गलत कोनी कहंदी माँ मैं। तो बेटी, ये बात तो बैठ के बूझ सकै है, हो सकै उसनै सच्ची में दुख हो तो रे, उसका और माँ, के बीतेगी? जब कोई दुख ना पाया अर सबके इस घर मां ती हूस लेगी, तो फेर? अरे पहली आगे की ए क्यों सोचै तू, अक सबके नै हूस ले जाएगी वा? माँ, मेरी सोच गलत कोना। एक काम करो, अनाथ आश्रम खोल दो माँ एक, सारे जितने विदेश में बालक हैं ना बिन माँ बाप के, सब नै ठा के उरे ले आओ। ए बेटी, सारयां नै तो जाण दे तू, या एक छोरी घर नै आई सै जिदे घर आदर ठा राख्या है, सारी आई तो बेरा नी के करेगी, किसे की बात ए कोनी मानण लाग रही तू। के सोचा है माँ, के इस छोरी नै मैं इस घर में ढंग तै राख लूं? ए ढंग तै राखण नै बता के बेरा किस हालत में होगी या, जिदे तै यो घर नै लेके आ, जब मर मार जा रे, तो के रहा होए रे? अरे माँ, किमे गलत करके आ रही हो, जब मरण जांदी हो तो तन्ने सारा बेरा है। ए बेटी, तेरी तो है मोटी बुद्धि, अर मेरे पे तो समझाई जांदी नी। माँ, मेरी तो मोटी बुद्धि दिखगी तमने। तमने आजकल का टेम कोनी दिखता कि किसा टेम आ रहा है। कल नै है ना, लोग 10 सवाल उठावेंगे कि नू है ना, धर्म की बाहण बणा के कोई ना लेके आवे। आज का टेम का भी हमने ख्यात सै, ठीक सै, तेरे तै घणी उम्र खा राखी हमने, अच्छे बुरे का ख्यात सै हमने, के करणा चाहिए, के नहीं। बेटे के प्यार में आंधी हो रही है, उसने जो कर दिया ना, वो ही ठीक लागण लाग रहा है। ए, उसने कोई गलत ना करे, उसने भजा के कोनी ल्याया। माँ, मेरी ओर तै चाहे गाम बसा ले इस घर में, फिर मेरे गैल के खातर माथा मारण आई है तू? ए, ठीक सै, जा के जा, चा की कॉपी बणा दे। क्या खातर बणा दूं? बणवा ले उससे तो जिसने लेके आए हो इस घर में। ए बेटी, किसी बात करण लाग रही सै तू? मैं सही बात करण लाग रही हूँ माँ, और मेरे तै मत कह्या कर क्याहें की भी। थारा अच्छी ढाल सब किमे करण लाग रही थी, पर ना, वा अच्छाई के तरह हजम होई। तो ईब के बिजली पड़गी? अच्छा दाऊ तो ईब भी करणा पड़ेगा, घर की बहू सै तू। बिजली पड़गी माँ, मेरी इस घर में कती ना चाली ने, तो मैं किमे कोना करती। ए चालण नै के बुरा कर रहे सां हम? बुरा ए करण लाग रहे हो माँ, अच्छाई भी कोना इसमें किमे। ए बेटी, के बेरा कौन कित की ल्या के इस घर में राखण लाग रहे हो तम? ए कौन कित की ल्यावै थे? राह चालदी पकड़ के ल्यावां सां, मरण लाग रही थी अगली। राह चालदी दुनिया है माँ, और दुनिया माणसां तै हांडै है, सब नै लियाओ रे। देख मेरी बेटी, मेरी बात सुण, धर्म का काम करोड़ा तो अच्छा ए हो सै, बेरा कोनी पुण्य करोड़ा कड़ै काम आवै बावली। माँ, मन्नै इसे पुण्य की जरूरत कोनी, मैं अपणे घर में दाऊं राजी खुशी थी। जब न्यू बता, छोरी म्हारै भगवान नै ना दी, तो दूसरा की कित तै लियावां? ए, तो उसने कौन सी राजी खुशी की तेरी खुशी खोस ली? खुशी खोस ली माँ, उसके इस घर में पां धरते है ना, तेरा बेटा नू कहे, बेशक लिकड़ जा इस घर तै, जे तन्नै सुहाण कोना तो। देख बेटी। तो आज तै पहले उसने कदे ना कही मेरे तै या बात ही। बेटी, देख, तन्ने भी ननद की जरूरत थी, हमने बेटी की जरूरत थी। ना, धर्म की बाण बना के लिया जरूरत ना थी। मन्ने अनाथ आश्रम घणे ही खुल रहे हैं, जे तमने छोरी चाहिए थी ना, तो उड़े तै लियाओ ए। नू राह चालती पे मैं विश्वास ना कर सकती। ए ना करे तू, चा बना ले जाके, जा। कोन्या बनाती, बनवा लिए। बता के करां इसका, के समझाऊं इसने मैं? बोलदी शर्म ना आवे सै, ना बनावे बेबे, तू कर ले तेरे ली। अरे क्या हाल है भाई? राहुल। के बात है? कोई हाल नहीं भाई। क्यूकर टेंशन में हो रहा है? टेंशन में क्यों हो रहा हूँ भाई, बस पूछे ना यार। क्यों, क्या समस्या होगी? तू तो ऑफिस में आया करता, मतलब सब तै नू मजाक में बोल्या करता यार। आज तो ऑफिस वाले स्टाफ भी नू कह है और इसके बेरा कोनी के हो रहा है। यार, ठीक ठाक के तो सब है? बताऊं, बस ठीक है, ठाक कोन्या, ठीक भी हूँ, ठीक भी कोन्या। घर में तड़के सांझ का रोला होने लग गया। क्यों? भाभी तो सही है, चाचा चाची भी सही है यार। एक छोटा सा फैसला ने जिंदगी बदल दी सारी की सारी यार। अरे से, देख मन्ने कै साल हो गए देखते, तू कोई भी गलत काम कोनी कर सकता। इतना तो मन्ने विश्वास है तेरे पे। मैं भी यह बात सोचण लाग रहा हूँ, मैं गलत भी नहीं करण लाग रहा, फिर भी यार तेरी भाभी मेरे ऊपर बार बार इल्जाम लगावे है, मन्ने गलत साबित करने की कोशिश करण लाग रही है। राहुल, हरीश, जो बात है ना, मन्ने साफ साफ बता, किस बात पे इल्जाम लगावे है? इतने साल हो गए मेरा घर संभालते, परिवार की जिम्मेवारी उठाते, मैंने कदे कोई गलत फैसला नहीं लिया, पर आजकल घर में मेरी कदर जमा ही नहीं रही। रोटी आटे में रोटी नहीं मिलती, कपड़े प्रेस हो ही नहीं पाते। ये तो मन्ने बात बताओगा, के बात सै? मैं तेरा भाई कोनी के? अरे भाई है, तेरे तै के लुकोया हमने आज ती। अरे एक छोरी रोड पे सुसाइड करण ती जाण लाग रही थी, अर मन्ने वा बचा के अपनी धर्म भाण बना के घरां ले गया मैं उसने। उसे बात ने तेरी भाभी बार बार नू कहे, थारा भाण भाई का रिश्ता कोनी, भाण भाई का रिश्ता आड़ में थम गलत करण लाग रहे हो। हरीश। या बात मन्ने भीतर तक खाए जाण लाग रही है भाई। तन्ने या बात मेरे तै बताई है ना, या बात तो मैं समझ सकूँ हूँ। और देख, तेरे पर शक कोनी करता मैं, तेरे तै एक बात बताना चाहूँ हूँ, खुद तै ज्यादा विश्वास है मन्ने तेरे पे, तू कोई भी गलत काम कोनी करे। अर तन्ने यो काम बहुत अच्छा करया है। तेरा विश्वास मेरे के काम आओगा, जिन्हें विश्वास करना चाहिए, वा तो करण नहीं लाग रही है। अरे मैं लुगाई बार बार समझाण लाग रहा हूँ। कई बार है ना, जल्दबाजी के फैसले भी गलत हो जाया करे। तू अपना रिश्ते बिगाड़िए ना भाभी के गेली, धीरे धीरे सारी बात समझा लिए, ठीक सै ना? भाई, मैं थक गया उन्हें समझा समझा के, पर उसका तो समझ में नहीं आण लाग रही यार। कोई बात कोनी। बोड़ बोड़ के वो है बात, वो है डिसीजन है। सबर कर। छोटी छोटी गलतियां ने पकड़ा है, छोटी छोटी बात गलत अर्थ ले जाया है, हैं? लुगाई को तो तुक होया करे के यार, शक होया करे, लेकिन हिसाब सर का। शक ने तो बड़े बड़े घर उजाड़ दिए, हैं? मन्ने बेरा इस बात का, मैं भी तो तेरे तै यह कहने लाग रहा हूँ, कदे जल्दबाजी में आकर न भाभी को परा ठा दे तू, सोच समझ के फैसला लिए सारा। अरे। क्योंकि एक लुगाई का दौर दूसरी लुगाई आओ ना, छाती के ऊपर तो सांप लोट्या करा रही से। के ठाणा था, वो तो ठाए ते भी कोनी समझण लाग रही राहुल। यो मन्ने दे। ठीक। अरे छोड़ तू, नू कर, सुन। मन्ने दे। अरे मैं कर लूंगा यो यार। छोड़ दे तू। खड़ा हो। खड़ा हो। चाय पी लेंगे यार, चाय बनवा लेने यार। आ जा तो बाहर में लेके चलो, उरे के तू। अरे ढंग तै ला दिया के? हाँ, ढंग तै लगा दिया। इब तो ले सिलाऊंगी इसने। इब आँच लगावड़ी, फिर ये सिलाया कोनी जागा तावड़ा सा। अच्छा। और वा के कर रही बुढ़िया? तमने बेरा है उसका तो, उसकी तो सौ पै सुई रही जा सारी बार। इस छोरी ने लेके घणी परेशान रहो सै वा। के दिख रहा है इसने? दिखे तो के था, टाबर सै, एकदम तो कोनी भरोसा करया जावे ना बालक पे। कोई भी देखा ना, तो उस आली भी सही सै भाई, बिराना बालक एकदम घर में लिया है। मैं तो उसके काके ताऊआं की सपरे मानू सूं। आज के जमाने में देख न, अपनी खुद की बेटी होया करे सै, नु कहा करे दूसरे की हो, अपनी माननी चाहिए। ये उन्हें शर्म नहीं आई, बेचण खातर चाल पड़े हुए। शर्म आਉਂਦੀ तो नु यो काम करते के? इस तराना का तो करकी चौक में खड़ा गोली मार दी। उनकी सोच बड़ी घटिया। उनका तो कोई गोली मारणिया भी कोन्या तो। छोरी घर तै बाहर नै लिकड़ रही सै, कै दिन हो गया आज। उननै कोई अता पता ए नहीं लिया हमारी बेटी सै कड़ै। वो क्यों लेंगे, वो तो चाहवैं न्यू थे। और बात कि भाई थार टरका दे इसनै। बेरा ए लेवां अर तो बेचा रे क्यों? मेरा भी किसा दिमाग चल रहा सै, मेरी तो आत्मा बळै छोरी कान्ही देख देख के नै। और बात तो छोड़ स्याणी, न्यू कर तू, हाँ, बोड़िया नै समझा दे और ये ढंग तै रख। देख इब अपणै आगी और ये छोरा लिया है तो ये तो अपणी ही करके रखांगे इसनै दांव से। मैं तो सारा ढाल ही समझा के देख ली। मैं तो या बात भी कहूँ थी, बेटी देख, तेरै नणद कोन्या थी, म्हारै बेटी कोन्या थी, तेरै नणद भी होगी, म्हारै धोरै बेटी होगी। इसका दांव सुथरी ढाल देख के कोई छोरा और ब्याह कर देंगे, कन्यादान कर देंगे हाथ तै। तो देख, कितना पुण्य का काम सै यो। फेर इसकी मोटी बुद्धि में किमे घुसै तो कोनी, समझाऊं तो घणी ए सूं। समझ जाएगी स्याणी, पर ये आज का जमाना देख के डरी सै, बिना ए होणी पड़ जाया करै और फिर पिसते हांडो सारा कुणबा। बात तो सही कहै स्याणा। देख, गाम का सरपंच के कानां पै कभी काढ दी, काल नै कोई बात हो जाएगी तो अपणे ऊपर कोनी पड़ेंगी ना बात, हैं? और कोई आवैगा तो ठीक सै, जै कोई ना आया तो देख के ना कोई छोरा और इसके हाथ पीळे कर देंगे। फिर तो करणा सही, सारा अपणे ऊपर है फिर। और भाई अपणा। और छोरी इतनी भली सै, उसके मुंह में जबान ए कोनी। पर वो म्हारली का तो सै नै, इसका तो सै, या बोड़िया तो सिर पर ठाई राखै 24 घंटे। कोई ना, समझ जाएगी, या भी बाळक ए सै, घणी बड़मल ना होई सै, अच्छे बुरे की कोनी समझ इसनै। गौर दिया कर उस पर, माड़ी सी टेक समझ जा और दाऊं। ठीक सै, जा सूं, जा। संभाळूं सूं, के कर रही सै वे। इसनै तो ये चले जाएं, देखा जब कर ले जा। डांगरां नै बांध आइयो भीतर नै। एक बात बताऊं तन्नै स्याणी, एक बात नै पकड़ के नहीं बैठ्या करै, समझ इस बात नै। माटी गेर दिया कर बात पर। मैं समझ रही हूँ, मैं तमनै गलत कोनी कहती, और मन्नै के तम भूंडे लागो हो जो थारा बुरा सोचूंगी। तो फेर बता, तू तो एक बात बताऊं, जमा रूस के बैठ जाए, घाल दे रोटी, वार होण लाग रही है, मैं चल्या जाऊंगा काम पे। हैं? फिर तम मेरी बात क्यों ना मानते? उसनै जित्तै लेके आए हो, उत्तै छोड़ आओ। देख, हांड फिर के आगी वा ए बात। अरे तेरी बेबे राम जी कै कै दिन डट ज्या हैं, कदे कही मन्नै आज तक किमे, कही हो तो बता। फिर वे तो बाहण है मेरी, ठौड़ ठिकाणा है उनका, कित तै आई है, कित जाऊंगी। तो फिर मन्नै बणा ली या बाहण, बाहण बणा ली मन्नै या। और धर्म की बाहण का रिश्ता तो माँ जाई बाहण तै फालतू बढ़िया हो है। मैं मानूं हूँ वा बात के थारै माँ जाई बाहण कोन्या अर तमनै बाहण मिलगी, पर न्यू किसे राह चालती नै बाहण बणा लोगे के? अरे राह चालती कोन्या, दीन दुखी है बेचारी, हालातां की मारी होड़ी है, समय की मार पड़ रही है इसके ऊपर। समझ इस बात नै तू। तम एक तरफा बात सुण के इसनै दुखिया बताण लाग रहे हो, दोनों तरफ की बात सुणो है ना, जब बेरा पाटै कि किस में अर के कमी है। पागल कोन्या मैं, इतना तजर्बा है मन्नै, माणस नै देख के न्यू बता दूं के झूठ बोलै के साची। ना तो या छोरी झूठी, ना या फरेबी। समझ में आई बात है? दुनियादारी देखी है मन्नै, ठोकर खा खा के नोड़ जोड़ होया हूँ। समझ में आई? हाँ जी, आपनै नू लागै है, मेरी सोच गलत है। क्यों, मेरा खुद पे काबू ना रहता, मन्नै गुस्सा तावळे आ जावै है। मैं तेरी सोच गलत ना बताता स्याणी, तेरा भी मतलब है ठीक सै, तेरा फर्ज बणै था, कहा सुणी होगी तेरी मेरी। मैं तो लेकिन तन्नै नू कहूँ, जो बात हो जाए ना, मियाँ बीबी का झगड़ा है ना, सांझ तक का होणा चाहिए, तड़कै उसे के उसे होणे चाहिए, समझ इस बात नै। पर तेरी के कमी है, तू बात नै पकड़ के बैठ जा सै, ये बात को पकड़ के बैठण की हो के? नू बताओ, घणी ए इसी जगह है जित अनाथ बाळकां नै राखैं हैं, उड़ै छोड़ आओ इसनै। देख, हांड फिर के बात वा ए है। तो हाथ जुड़वा ले स्याणी, मैं नू कहूँ ना पकड़ के बैठे इस बात नै, ढूंढ का नाश हो जाएगा। ठीक सुथरा काम चाल रहा, परमात्मा की दात है, दो पीसे आ जुगाड़ सै, ठाठ सै, तेरे ठाठ है इस घर में। फिर मैं आपकी ना मानती तो आप मेरी मान लो नै, आपकै के दिक्कत हो रही है? कित छोड़ आऊं इसनै, हैं? काल इसके चाचा चाची बेचें थे, तड़कै इसका और कोई शोषण करेगा, हैं? परसों आगन डगा देंगे, परले दिन और कोई टकराओगा इसनै। खुद का स्टैंड ना लेवेगी ना, इतने कोई ना कोई ये शोषण करे ही जाओगा। आदमी का खुद का स्टैंड होना चाहिए। देख, स्टैंड की बात इसी है, तू मन्नै थोड़ा टाइम दे दे, थोड़े दिन पाछै कोई ढंग का रिश्ता देख के नै, कोई बढ़िया लायक छोरा होगा ना, इन बेचारी नै गेड़िया में दे देंगे, हैं? इसकी भी आत्मा आशीष देगी, के घट जाएगा अपणा, बता? ठीक सै जी, मन्नै कोनी बेरा, जुकर तमनै अच्छा लागै ना, नू कर लो। तो फिर बस, तो फिर मेरे ऊपर छोड़ दे सारी बात, भरोसा तो रख, हैं? तेरी सारी जिम्मेवारी पूरी करी आज ती, हर तेरी डिमांड पूरी करी है। फिर मैं तो थारै ब्याही आई। पहरण की कमी छोड़ दां तो वा बता। ना, क्यां की कमी कोना। बस तो फिर चल। खड़ी हो ले, घाल ले रोटी। फिर उसने आप मेरे बराबर लगा रहे हो के? भाई, एक बात सै, म्हैस के आगे बीन बजाए का कोई फायदा नहीं। अरे कोन्या बराबर लगा रहा मैं। मैं तो मजाक करूँ थी, मन्ने बेरा है मेरे बराबर हो भी ना सकते, तम भाण कहो हो उसने। हाँ, बस तो फिर बावली है, यो ही बात माणसां आली तो। अर मैं तो न्यू कहूँ, तू भी अपनी जमा ननद की ढाल राख उसने। किसी चीज की कमी हो ना, ओढ़ण पहरण की, लत्ता जुत्ती की, पूछ के ना बेचारी ने दुआ ल्याइए। अर वा ऊँ ए बुची बुची रहे, शर्मिंदा हो रही इस घर में, उसके 70 ढाल की टेंशन हो रही है। न्यू मान, डांगर भी दूसरा खूंटा चल्या जा ना, कई दिन तो वो भी कोनी रचे। अगर रच जाएगा बता। ना। या तो बेचारी इंसान है, दूसरा घर में आ रही है। देख, एक रोटी खाई काल सांझ छोरी ने, वा भी धक्के ते खुआई है, ना तो भूख मर रही थी उसकी, और भूख उसी आदमी की मर रही जिसकी आत्मा मर जावे। मैं खुआऊंगी तो दो खा लेगी के? राजी बोल्या फर्क तो सै। फिर तम तो भतेरे राजी बोलो हो। अरे, मैं तो बोलूँ, मेरे एकले बोलणा तै के होवे सै? सारे घर में सुख शांति दिखेगी जिबे तो अगली का जी लागेगा, जिबे अपनापन महसूस होगा उसने, ये बात मान तू। ठीक सै, मन्ने कोनी बेरा अपनापन महसूस होगा कि ना होगा, पर आपकी रोटी जरूर घाल दूंगी। घाल दे। और वो मिर्च घाली थी ना राई गेर के ना, दो चार मिर्च गेर दिए मैं। इब तुमने रोटी क्यों ना घलवाई उस पे? अरे बावली, तन्ने बेरा तेरे हाथां की खाऊं हूँ मैं, हैं? तन्ने हिसाब सै, वा तीन घालै क, पाँच घालै क, सात घालै क, उन्हें बेरा तो कोनी। तो पानी मारना तो बहुत अच्छी ढाल आवे है, ल्याऊं हूँ घाल के। किसे ने सही कही है भाई, समय जो है ना, समय से डर के रहना चाहिए राहुल। और माड़ा समय में है ना, एक दोस्त दोस्त का काम आ सके है, रिश्तेदारी, सगे चाचे ताऊ, कोई काम कोनी है भाई। हरीश, बात ने गोल गोल ना घुमावे, जो बात है ना, वा बता मेरे ते। देख राहुल, तेरे ती मैंने हर बात शेयर करी है आज ती। एक प्रकार ते तू मान ले, दोस्त ते बढ़ के भाई ए मानूं तने मैं। हरीश। मैं बहुत बड़ी मुसीबत में फंस रहा हूँ भाई। मेरे घर में तड़के सांझ रोला रहे है, ना तो तड़के की रोटी आराम तै बांधी, ना सांझ की बांधी। इसी गंभीर समस्या चल रही है, मेरे नू समझ में नहीं आने लग रही भाई, के समाधान होगा। इब भी फिर भी वे बात करेगी भाभी, कोनी मानती? ना मानती भाई। और सुन, मैं तो सोच समझ के इस निर्णय पर पहुंचा हूँ। देख राहुल, तेरे माँ बाप कोनी हैं, घर तो तन्ने ही बसाना है। मैं नू चाहूँ हूँ, तू ब्याह कर ले सृष्टि गेल, उसने बेचारी ने सहारा हो जाएगा, तेरी नामना चल जाएगी। हरीश, तू के बोलण लाग रहा है? मन्ने उस दिन नू सोची थी, अर एक बात तेरे मुँह ते सुनी थी मन्ने वा बात। अक वा मेरी भाण ना, मेरी जी तै प्यारी सै। भाई, मेरी बात समझ, मेरे ऊपर वा भारी कोनी हो रही राहुल। मैं तेरी भाभी ने समझा दूंगा, और समझाण भी लाग रहा हूँ, धमका के भी राख लूंगा। पर देख, सारी उम्र तो मैं भी नहीं राख सकता, आज नहीं तो कल ब्याह तो करना ही पड़ेगा उसका। देख, या बात तो सही है हरीश भाई, पर तन्ने बात इसी कह दी, इस बात पर तो सोचना पड़ेगा मन्ने भी। देख, मेरे ते घणा ए समझदार है, मेरे ते पहले में इस कंपनी में काम करण लाग रहा है, मैं तेरे ते पाछे आया हूँ, हैं? सैलरी मेरे ते बढ़िया लेवे है, तेरा घर का जुगाड़ भी बढ़िया है, के सोचना समझना है भाई? हरीश भाई, तन्ने बेरा तो सै, मैं मामा मामी धोरे रहूँ हूँ, एक बार उनका फैसला तो सुणना पड़ेगा ना। नू तो है कोनी कि मामा मामी तन्ने कुंवारा रखेंगे, ब्याह तो तेरा वे भी करेंगे, और जाणी पहचाणी रिश्तेदारी हो जाएगी या भाई, हैं? छोरी मन्ने देख ली, अच्छे संस्कार हैं, बढ़िया विचारां की है, काम की हरकत नहीं मानती, शर्माऊ छोरी है, जबान तै फालतू बाहर नहीं बोलती। और के चाह करे राहुल एक बालक में? सारे गुण हैं। और तेरा मामा अर मामी तै मैं भी मिल रहा हूँ, हैं? वो तो खुद मेरे तै नू कहा करदे कि भाई कोई तेरी साली हो तो इसका ब्याह करवा दे। हरीश, जब मामा मामी ने तेरे तै कही है, तो कोई दिक्कत कोनी। अर तन्ने के नाटूं था मैं भाई। एक चीज और भी तो सै, सृष्टि अर मेरी लाइफ दोनुआं की सेम सै, तो तू चिंता ना करे। अरे मन्ने सारी नजर दौड़ा ली, रिश्तेदारियां में भी और भी जानकारी में, पर हांड फिर के मेरे मन में तेरा ही विचार परफेक्ट बैठ्या है। कोई बात कोनी। क्योंकि मन्ने बेरा है, तेरे ही माँ बाप बचपन में गुजर गए थे, वा ए बेचारी दुखाई मारी होड़ी है। तो भाई, जिन दुखां में तै तू लिकड़्या है ना, आज वा उन दुखां में पड़ी है बेचारी, उन्हें संभाल सके है तू। ठीक सै, कोई बात कोनी। ज्यूकर तन्ने हाथां पर राखी थी, उस तरह मैं भी अपने हाथां में राखूं। भाई, मैं न्यू कहूँ, तेरा स्यान होगा राहुल, और तेरी दोस्ती ने मैं रिश्तेदारी में बदल दूंगा भाई। मैं तो अपनी बाहण मानूं उसने, तू मेरा दोस्त ही रहोगा। ठीक सै हरीश, कोई बात कोनी, जो तेरा फैसला है वो मेरा फैसला है। अर आ जा ऑफिस में जल्दी ही। चल। कर ले काम। न्यू कही थी, आड़े धोरै ले जाके गेर दे, आड़े तो ठा ठा के मन्ने गेरने पड़ेंगे। के करो माँ थाम? ए बेटी, किमे करूँ ना। ये घणा काम हो तो मन्ने बता दो, मैं करवा दूंगी। ए मेरी बेटी, तन्ने के दुखी करूँ थी? मैं तो करस लेण खातर आई थी, आरा सलगा दियो रे। माँ, दुखी कड़े, थामने तो मेरी जिंदगी के सारे सुख दिए हैं मेरे ते, जो मन्ने कदे भी ना देखे बचपन ते लेके आज तई। ए बेटी, तन्ने तेरे ती ना दिए, हमने तो अपनी बेटी ती दिए सै, बेटी है तू म्हारी। माँ, भाभी ने बेरा कोनी के दिक्कत है मेरे ते, कदे भी राजी बात ना करे। मैं जब भी जाऊँ उसके धोरै प्यार ते बात करण खातर, हमेशा मन्ने डांट देवे है। बेटा, उसका सुभाव ही गरम सै, अर धीरे धीरे समझ जाएगी। उसकी बातां घणी काली ना मान्या कर तू। वा इसी है, थोड़ी बार में किसी है अर थोड़ी बार में किसी है। मैं जद तो बार बार जाऊँ, मैं सोचूं कि ईब शांत दिमाग होगा भाभी का, ईब मना ल्यूं, ईब प्यार तै बात कर ल्यूं, के बेरा वा भी मन्ने समझ ले, जिस तरह थामने अपना ली मैं, थाम समझ गए मन्ने, वा भी समझ जाओगी। बेटी, हमने अपना ली ने, तो वा भी अपना लेगी। थोड़ी शांति राख, उसका सुभाव इसा ही है। बाहर की लुगाई घणी भड़का दे सै, अक या कौन लियाए तम, के बेरा किसी सै, क्यों क्या हतराई सै, कदे आड़े तै लपेट की सब किमे जांदी रहो। बेटी, इस तरह आली फूक मारे ने, न्यू कहा करे, सीख तो पत्थर ने पाड़ दे, इसका तो बेरा ए के सै। माँ, टाइम लगेगा भाभी ने विश्वास करण में, लेकिन थमने मेरे पे बहुत जल्दी विश्वास कर लिया, मैं खुश हूँ उस बात तै। माँ, बहुत घणी दुखी रहा करदी मैं, अर थमने तो मेरे पे बहुत जल्दी विश्वास कर लिया। बेटी, हमने विश्वास कर लिया ना तेरे पे, न्यू ए वा कर लेगी। हम तेरे गेल खड़े सां, तेरे तै अलग कोना। अर माँ, मन्ने तो थारा ही सहारा है, थम तो मेरे खातर भगवान के बराबर हो। ए बेटी, तू मेरी बेटी बरगी सै, मन्ने पेट तै जन्म ना दिया तो के सै, मेरी बेटी तै घाट भी कोनी। अर देख, मेरी बेटी के सारे रंग चा पूरे करूंगी। माँ, खून के रिश्ते सारे अपने कोनी होंदे। न्यू तो मेरे चाचा चाची कहण ने मेरे अपने थे, लेकिन उनने गैरां तै भी बदतर सलूक करया है मेरे गैल। बेटी, गेलड़ी बातां ठाई कोई फायदा कोनी। उनने याद कर करके तो आत्मा फूकणी हो सै। इब तेरे आगे सब किमे सै ने, माँ भी सै, बाप भी सै, भाई सै, भाभी सै, सब क्याहें के ठाट बाट है। बेटी, गेलड़ी बातां ने भूल जा, याद ए ना करे उनने तो। कड़े याद करण दो माँ थम, मन्ने राजी इतनी राखो, पिछली बात मेरी याद ए ना आंदी। बस तो रोगी के बे, पागल बेवकूफ। जा घर ने बेटी, मैं थोड़ी करस ले आऊँ हूँ, आँच लगाणी सै, फिर सांझ ने वो सिला कोनी है ना। फिर माँ, मैं भी गेल काम करवा दूंगी। सारी हाण मन्ने बिठाए रखो, किमे तो करवा लिया करो। मैं न्यू सोचूं जणू मैं मेहमान आ रही हूँ रे। इतना तो काम भी कोनी बेटी, सारा घर का काम तो तेरी भाभी कर ले सै, घेर का काम मैं कर ली सूं। कदे घर ने गोबर गेर की देख्या था तने? माँ, तू गोबर की बात करे है, उड़े तो मैंने सारा घर का काम करया है, सदा ठोकरां में रही हूँ। बस बेटी, मेरे आगे ये बात ना बतावे, मन्ने रुआओगी के इब? इब तू ठोकरां में ना रहवे, तेरी माँ सै तेरे धोरै, तेरी माँ के होंदे आस्ती तने कोई दुख कोनी। अर माँ, इब मेरे आए पाछे तू सारा काम करण लागी है ना। वा ताई कहो थी, पहले तो तेरी माँ कोई भी काम ना करया करदी, तेरे आए पाछे ज्यादा सारा काम करे है। अक मंजीता किमे तन्ने ना कह दे। ना, ना बेटी, इसी कोई बात कोनी। तेरी ताई तो न्यू ए मुंह कै बल भोंकी जा सै। इसी कोई बात कोनी बेटी, मैं तो काम करया करदी। घेर आला तो सारी बार करया सै मन्ने। अर घर ने तो आपे कर ले सै बेचारी, मन्ने करणे ना देंदी। तू इन झमेल्यां में ना पड़े। माँ, मेरी वजह तै थम परेशान ना होइयो, मैं तो शुरू तै ही हूँ, उड़े तै चली जाऊंगी। ए बेटी, पर न्यू कहा करे, बेटी तै कोई माँ बाप दुखी ना होया करे। बेटी तो घर की लक्ष्मी हो सै। तेरे आया पाछे घर में रौनक देख किसी हो री सै। देखो, चल। भोली बेटी। देख, फूल सी छोरी का नाश कर दिया, जमा भी तरस नहीं आई उननै। अर या भी ले हर उन्हीं बातां लेके बैठ जा, बेवकूफ। जमा बढ़िया छोरा सै, सारी चीजें ही मौज सै, हैं? अर कई साल तक एक फैक्ट्री में हम कट्ठे काम करण लाग रहे सां बेबे, देख। अर मन्नै बेरा मेरी बात कोन टालै तू, पर न्यू था लाडो, तेरा आगे जिक्र करना जरूरी था। तो भाई, तन्नै उरै बिठा के और कोई बात ना पाई के? या बात के मेरे तै बूझण की थी? आए, पूछण की थी या बात। छोटा मोटा फैसला होंदा ना, मैं कोन्या पूछूं। पूरा जीवन बिताणा था ना उसके गेल्लै। तो भाई। Our new कहा रै, एक बार शादी का बंधन बंध जा ना, तो सात जन्म ती चल्या करै। तो तेरे तै बिना पूछे फैसला नहीं ले सकता मैं। तो भाई, थाम मेरा लाइफ का गलत फैसला थोड़ा ना लोगे। अर आप तो मेरे खातर भगवान हो, भगवान कदे किसे का गलत थोड़ा ना कर सके है। हे बावली, इतना भी झाड़ का पेड़ पर ना चढ़ा हमने। मैं ठीक सर इंसान बन लूँ ना, वो ही बहुत सै मेरी खातर। भाई, झाड़ के पेड़ पर ना चढ़ांदी, मन्ने बेरा है कि आप मेरी जिंदगी में फरिश्ता बन के आए हो। अर जब तै आप मेरी जिंदगी में आए हो ना, मेरे गैल सब किमे हंसी खुशी होण लाग रहा है। मन्ने कदे माँ का प्यार नहीं देख्या, माँ का प्यार मिलण लाग रहा, बाप की जगह बाप का प्यार मिलण लाग रहा, भाई कोन था, भाई का प्यार मिलण लाग रहा। भाभी थोड़ी नू है ले कड़वी रहवै है, आगे चाल के वा भी ठीक हो जाओगी। या तो बात सही कहो है तू, बाकी यो सब तो नसीब का खेल है। मन्ने तेरे समझाई थी कि समय इंसान का एक सा नहीं रहा करे। सही समय नहीं रहा तो माड़ा भी कोनी रहवै, माड़ा नहीं रहोगा तो अच्छा भी आओगा। ये तेरा अच्छा टाइम आ रहा है, टेंशन ना माने किसी बात की। और सुन, मैं बुला लूँगा राहुल ने, ठीक सै ना? तन्ने जो बातचीत करनी है उसते पूछ लिए, तेरे तै जो किमे पूछे उन्हें अगला भाई, क्यों बहम कर रहे हो थाम? मन्ने कोई बात कोन करनी, थामने बात कर ली ना, मेरे खातर इतना बहुत है, मन्ने कोई बात ना करनी। ये थोड़ा फर्क होवै है बावली। और आजकल तो सब छोरे छोरी देखें एक दूसरा ने, हैं? उसका ही पेटा भर जाएगा, तेरा ही भर जाएगा, देख लियो एक दूसरा ने, बता, बात करने में बुराई के सै? और मैं कौन सा तन्ने घर तै बाहर भेजूंगा, उसने बुलाऊंगा घरां, क्यों टेंशन बांध रही है तू, बता? ठीक है भाई, थाम के मानो हो, ज्यूकर थाम कहोगे मैं न्यू कर लूंगी, देख लूंगी एक बार। मानने की बात। बाकी फैसला तो मन्ने थारा ही मानना है। हे, वो तो मानना सै। अर मैं तन्ने कहूँ, बात कर लिए, तेरी आगे पढ़ने की इच्छा हो ना, अगर तन्ने साफ कह दिए कि मैं आगे पढ़ूंगी, अगर नौकरी करने की इच्छा है तो बता दिए कि नौकरी करूंगी, हैं? ठीक है भाई। हाँ, बाकी उसकी ओड़ तै तू राज करेगी, न्यू मान ले, जमा कती है ना, ब्याह पाछे राणी बन के रहिए, तन्ने किसी चीज की परेशानी कोनी आवे। मन्ने बेरा था, मौज या मर्द जात अपनी हरकत तै कदे बाज कोनी आ सकती। पर ठौर कर ले इसकी गैल, इब ते तो बाण बाण रखा करता। अरे, बेहूदी लुगाई, माड़ी मोटी शर्म सै तन्ने? शर्म तो इसके कोनी, मन्ने क्या तेरे कहण लाग रहा है? भाभी, किस बात पे लड़न लाग रहे? मेरे तो भाभी कहने की जरूरत ना है, मेरी सौकण बन के सपने देखण दे। तन्ने हाथ किसा लगा छोरी के? अरे टेटुआ भींच दूंगा मैं। आज इसकी खातर तुमने मेरे ऊपर हाथ उठा दिया कि मैं तो शर्मा लूं। अरे गंदी सोच की गंदी लुगाई तू, बेहूदी, माड़ी मोटी। घर उजाड़ देगा। चुप, चुप। जबान तो बारे बार बहुत बोले सै। अरे। तेज बोल के मेरी जबान चुप ना कर सकता। बहन भाइयां का पवित्र रिश्ता को पता ना आंगली सी ठाई किसी तन्ने। इसा पवित्र रिश्ता है ना तो ब्याह का राणी बनाने की बात ना करे तू। और मेरा इसका ब्याह की कोनी कहण लाग रहा मैं। रहन दे, जानू हूं मैं जितना सूधा है, इसा तो तू है और इसी तेरी सोच। अरे तो कौन सी गलत सोच है मेरी? कुण भाई नी चाहवै के उसकी बाहण ब्याह पाछे राणी बन के रहो अगले घर जाके ने? रहन दे ने, इब तो इस भाई बहन के रिश्ते ने कम से कम बदनाम ना करे। मन्ने सारी असलियत का बेरा पाट लिया। हाँ, इब तो मेरा हाथ लगा दिया है, इब का हाथ ना लगा दिए। चल माँ बापू धोरै। असली कुत्ता की दुम है, चाहे 12 साल फूकणी में घाले, सीधी नहीं होगी। तेरे गंदे विचार, तेरी गंदी सोच कदे नी दूर हो सकती तेरे तै। भीतर की काली तू। चाल बेबे, माँ अर बाबू तै करांगे बात। माँ ए, ए माँ। ए, के बात होगी? बस ए, उजड़वा दिया ना वो मेरा घर। जब तो मेरी एक भी बात ना मानी तने। उजड़वा दिया? कह्या करती, या छोरी इस घर में गलत इरादे ते आ रही है, तेरे ही बेटे ऊपर डोरे डाल लिए इसने। ए, के बोलण लाग रही सै? न्यू भी बेरा है। जो किसी बोलण लाग रही हूँ ना, सही बोलण लाग रही हूँ, गलत कोनी इसमें कुछ भी। अपने काना तै सुन के आई हूँ सारी बातें। वो भी उसने राणी बनाने के सपने देखे है। तेरे दिमाग में गोबर भरया सै के? मेरे दिमाग में गोबर ना भरे, तेरे आगे होए रे सब, मैं जब देख लिए रे। अरे, के कहण लाग रही सै बाबू? या इतनी बेहूदी लुगाई सै, इतनी पिटली, फिर भी इसका आराम तै कही बात समझ में नहीं आण लाग रही। या बात तो कहूँ, इसकी खातर मेरा मारे भी है इसने। बात है भाईया? माँ, तन्नै मेरे ऊपर भरोसा सै ना? अर सुण, भरोसा नै भी छोड़, बस तू 10 मिनट रुक जा, दूध का दूध अर पाणी का पाणी हो जाएगा। हल्ले। इसा दूध का दूध अर पाणी का पाणी करणिया ना है, देख आई मैं सब किमे भीतर है। अरे तू मान जा, तू ना मेरे पै और पटै। कई बारी आंखें देखी कानें सुणी भी बात गलत हो जाया करै। अर जो तू बात सोचण लाग रही सै, उस बात का मतलब यो नी सै। तड़के ही मनाया था, वा बात मान गई थी ने, सांझ नै फेर मन्नै। अरे तू कोन्या मानी, ऊपर ऊपर तै मानी थी, लेकिन तन्नै भीतर का तेरा काला कोनी काढ़या, जो तेरे भीतरला मैल सै नै, धो लियो, भगवान के घर जाणा सै, ज्ञान देणी सै परमात्मा तै। तेरा तो भीतरला कति साफ है, दिखण लाग रहा है वो। आए, तू उरै के करण खातर आई थी? हमनै बताण खातर आई थी ना। आराम तै खड़ी हो जाइए, न्यू कहण लाग रहा, 10 मिनट डट जाओ, तो 10 मिनट जीभ बाड़ भी बाड़ ले कोई। तेरा सुसरा भी खड़ा आड़ै। माँ, मैं ही देखूं, यो थारा जाम्योड़ा है ना, इस पे तो पूरा भरोसा है तमनै, मैं ही करा थू इसका। भरोसा बेटी तेरे पे भी सै। कोनी माँ, ये बाहर तै आ रही है ना, इस पे पूरा भरोसा है पर तमनै। ना सो लिया भाई। थारा तो सारा का या छोरी खटकै सै। आ तन्नै या छोरी है ना, आंखें नहीं दिख्या करेगी, देखण तै तरसेगी। कर दे ना फिर इसा काम, मैं भी चाहूँ हूँ। मैं इनको पछताओगी लुगाई, तन्नै भगवान भी माफ नहीं करेगा, बता दी तेरे ती मन्नै। समझ में आई बात है? तन्नै तो माफ कर देगा, बढ़िया। राहुल, देख। माला मंगवाई थी तन्नै। हाँ। यो ही माला भी घालेगा मैं इसके। चुप। अरे के करण लाग रहा सै न्यू? क्यों मारण लाग रहा भाई? मंगवाई इसने? राहुल, मैं तेरा हाथ जोड़ूं। क्या करा तू? या छोरी है ना, यो काम तन्नै करणा पड़ेगा। यो किस तरह करवा रहा है? लाई, घाल माला। बेटा, अपनी आंखां देख ले। मैं राहुल का और इसका ब्याह की बात करण लाग रहा था, समझ में आई? राहुल का घर में राणी बणन खातर कहूँ था इसनै मैं, ना कि तेरे घर में। श्याणा, गलती हो गई मेरे पे। अरे, तेरे बरगी बेबूदी नै तो सारी उम्र गलती करी सै, करया के सै बता? मैं थारी बेटा आधी अधूरी बात सुन के और गलत समझ गई थी, माफ कर दो मन्नै। मैं इनको हूँ, तन्नै मेरी छाती भर दी, तन्नै के तो माफ करूँ। बेटा, छोरी तै बूझी सै के एक बारी? माँ, सारे काम कर राखे सैं मन्नै, बस घर की जिम्मेवारी ले रहा, घर नै चलाण लाग रहा। आज तक छोटा मोटा कोए उलाहना नहीं आया, सारे फर्ज पूरे करण लाग रहा है। मैं गलत करूंगा के? ना बेटा, हमनै म्हारे संस्कारां पर पूरा भरोसा है बेटा, तू गलत कोनी कर सकै। पर या बात इसनै कौन समझावै? आगी मेरी समझ में, मैं ही गलत थी इस घर में बस। स्याणी, टेम जा लिया समझण आळा। इब चाहे तू समझ, चाहे ना समझ। हरीश। या छोरी तो तन्नै इस घर में दिखै कोनी। बाकी मैं अपणे भाई आळे सारे फर्ज पूरे करूंगा, एक भी बार तुआर नहीं टपण दूंगा। तू टेंशन ना मान्नै बेबे। बेटा, तेरे ती बता दी होगी सारी, अक मेरी बेटी बहुत घणी दुखी है, इसनै किसी तरह का दुख ना होणा चाहिए। आंटी, हरीश नै मेरे तै बता दी थी सारी, थम चिंता ना करो। अरे हरीश, या बात थी तो तू मेरे तै बता देता फोन पे, मैं मामा नै और गैल ले आंदा यार। भाई, इसनै इतना टाइम मैं ना दिया, मैं तो सोचा ये ढल के बेरा के खा पी के मर जाएगी, पेटा तो इसका भर नहीं पाया मैं। मैं तो सोच रहा था कि छोरी का घर बसाण का चक्कर में कदे मेरा ना उजड़ जा। बेटा, तो मन्नै जल्दबाजी करनी पड़ी। भाभी। एक बात मैं भी कहूँ बेटा, जब मानो तो, इब या बहू कै समझ में आ रही है बात, तम कह दे तो धूमधाम तै ब्याह कर द्यां। बात और भी बढ़िया बात सै। हैं? वा थारी मर्जी है माँ, बाकी जो बात थी वो मन्नै तेरे तै बता दी। सच में। इसतै तो बताई ना बताई बराबर सुथरी ढाल ब्याह ठा के घालांगे अपने घर पे। हाँ बेटा, एक ए तो बेटी सै अपणे, दाऊ सुथरी ढाल धूमधाम तै ब्याहवांगे। चलो ठीक सै, इब इसका फितूर लिकड़ गया बुढ़िया का दाऊ ढंग तै। क्यों इसनै बात पूरी सुणती कोनी और दिमाग में उल्टी सुल्टी चाली जांदी इसके। सृष्टि, उसके तो मन्नै माफ कर दिए, क्योंकि मैं न्यू सोचा करती आजकल जगह जगह एक कांड होण लाग रहे हैं, छोरी झूठ बोल के घर में घुस जावे है और फिर उस घर का कति नाश कर जाए, तो तू भी उन्हें में तै एक है। पर मैं भूल गई थी कि पांचू आंगली कदे बराबर कोनी होया करे। भाभी, किसी बात करो हो, गलत तो मन्नै थम कदे समझे ही कोनी। मन्नै तो या ही उम्मीद थी कि थम आखिरी मन्नै समझ ल्योगे। हाँ जा भाई। ठीक सै बेटी। हाँ। देख, इब सारी गलतफहमी दूर होगी सै। जो इन्हें ठीक लगेगा। ठीक सै, तू न्यू ए चाह्या करदी। छोड़ दी।